ई डब्ल्यू साला बस्ती टोका साला भूल इंग्लिश पढुची एटा एम लिखाई छी पी आर ई एम माने प्रेम सी वाई झियो नुहे तू डाणी आखि देलु तू हाणी आगर धूरी जात चर लिंगराज उकुड़ा परी पागल करिछि मुह तोहरी तू गुटे से जमु तुरी तुमर बाट हबुरी गुटे राउ रक्षा सुनी तुमर पैसा नौचु छाणी झियो नुहे तू डाहाणी तू डाहाणी तू डाहाणी नागिना वर्षा फुटी ना कैलकुलेशन जमा भूल करना बुझला पुआ हेतले ठीक बुझिबू छापा सारी कंधोड़े पड़गला कानी सारी ऑर्डर देले ओढ़ाई मो सासु गाड़ो चाली जीबी ओ नाइस सॉन्ग पापा वो मैं कौन वो बुझी पा कलिकता रहे सर मो स्ट्रीम यू एस्टैब्लिश्ड इन कलकत्ता इंग्लिश कौन है मु तो कथरा कहूँ दांत कहीं देखो हेलो हे डग डगी हाँ शंकर तू कुआडे गलु किलो व्यस्त कहीं कौन जाऊची जाऊची मु पुणी पिला मानकु गाधेइली पाधेइली ड्रेस पिंधेइली स्कूल छाड़िली बासन माजिली आंकु खाइया को देली भजा भाजिली सब काम सारी घर निपा पोछा करिकरी मु आसी पोखरी तुटरे पहुंचली तोर एपंदे देखा दर्शन नाही ई पिला तमे आसा आसा आस शीघ्र गाधेई पड़ी जिबा गोटा दांत काटी आनी दो मो पई बुझिलो अगुरी फोन अगुरी हेलो कौटी आसुनु मु बड़ बड़िया पाखे अच्छी मला गाधेया टिके गपसप हवा कथबार्ता हवा आमर तो आउ कौटी देखा साक्षात हो पानी समस्त तो काम व्यस्त रोच आज रात कौन रोषे भात डाली बैगण भजा कहीं भाकड़ा माछर झोल टिके कलानी केते दिन पार्टी रे बाजिनी भाकुर माछ रोजगार केते मो जेतिकी टंका पेंशन पाउछ सेटर तो तुमर औषध बिस्कुट को नियंट आ भाकुर माछ झोल खाइबो बयसटा जेतिकी बढ़ुची जीवटा सेतिकी लंबी जाउची तमें जो सब भावुच मु खाली बुलुची वीडियो करूची इनकम किछ करूनी तमें ठीक भावुच किछि धंदा गोटे मिलुनी खाली ए चतर गया भलिया बुलुची अरे केन लगे जाऊ चुटुरी टरो टरो चली केन लगे जाऊ चुटुरी टरो टरो आलू टमाटो
टमाटो किलो कौन 150 लो नानी जो चंद्रयान 3 गलानी से भारतर सब टमाटो नहीं कि पलैची से सब टमाटर दर वृद्धि। आलो तू तो आगे बुद्धि बुद्धि कर गधी। आलो चंद्रयान 3 रॉकेट रे खाली बिस्कुट नहीं चंती टमाटो केही नहीं नांती। से जदि कहबो एठी समस्तक आगे रे हाथ जोड़िकी आउ केबे करबिनी जा करछि भूल करछि तू जीवा को चाहेबू मां ସେ ବଣ୍ଡ ଉପରେ ଦସ୍ତଖତ କଲେ हां लेखा पढ़ा करबो କେତେ ପୁରୁଣା ଦେଲେ ମୁଁ ଯିବି। केतु पुराण माने कोन पैसा ପଇସା ବାପା ମା ଯେତିକି କଷ୍ଟ କରୁଛନ୍ତି ମୋ ଉପରେ से कोनठु आनिबो मां ଯୋଉଟା ଏତେ ଦିନ କାମ ସାର୍ ଘର କରିବାକୁ କହିଲେ ଘର ପଇସା ସବୁ ମୁଁ ଖର୍ଚ୍ଚ କରିଦେଇଛି କୁଆଡେ ଆଣିକି ତାକୁ ଦେବି। सेठी आसी त तमे रहइबो केते पैसा खर्च ସିଏ ମତେ ଅଲଗା କରିଦେଇଛି। ମୁଁ ଅଲଗା କରିଦେଇଛି ନା ତୁ ମତେ ଅଲଗା କରିଦେଇଛୁ। ତମ ଘରେ ରହିବିନି କି ମୁଁ ଅଲଗା ଯାଇକି ରହିବି ନହେଲେ ତମ ବାପା ମା ଘରେ ମୁଁ ରହିବିନି କହିଲନି କି? ହଁ ସେଇଟା ତ କହିଥିଲି। ହଁ ଆଉ ଅଲଗା ଅଲଗା ପେଣି ଘର କଲି ପୁରା ହେଇଗଲାଣି ପେଣି ଯିବାକୁ କାହିଁ ନାଇଁ କରୁଛ? ଆଉ ଫାଇନାଲ ହେଲେ ସିନା ମୁଁ ଯିବି। फाइनल तो ଏଇନା ହବ ନା एठी फाइनल हबो। बाबू सी जो कहूची क्षतिपूरण कथा से क्षतिपूरण तुम जो डेलीवरी हेतला जियो बाबद रे बापा खर्च करथिले ବାପା ମା ଯେତିକି केते पैसा खर्च करथिलो ବାପା ହିସାବ କରୁଛୁ। 30,000 खंडे हबो। ମା ତମେ କହୁନ ଦବ କଣ ହଉଛି ଅସୁବିଧା? ପ୍ଲିଜ ସାର୍ ପ୍ଲିଜ କର୍ପୋରେଟ ମୁଁ ଦେଇଦେବି। କଣ କର୍ପୋରେଟ ଆଉ ତମେ ଛେଳି ବଗୁଲା ପତ୍ର ଚବେଇଲା ଭଳିଆ ଗଲା ପାକୁଳି କରି ଚାଲିଛ ପାନ ଖାଇବା ପଇସା ଅଛି କିଛି ତ ପଇସା ନାହିଁ। କୋଉଠି ଆଣି ମୋ କଥା ନାହିଁ ମୁଁ ଘଇଟା କରି ଆଣିଦେବି ନା କଣ? ହଉ କରୁଛ ଯଦି ଭଲ ହିଁ କର ଏକାଥରେ 2 ମାସର କିସ୍ତି ଦେଇଦବ। ତୁ କଥାଟା କଣ କୁଆଡେ ଯାଉଥିଲେ ଏବେ? ହାଟକୁ ହାଟୁ କେମିତି ଯାଉଛ? ହାଟକୁ ଯାଉଥିଲି ସେଇ ଯୋଉ ମୁଁ କେଉଁ ପାଇଁ ତତେ ସବୁ କଥା କହିଲା କହିବ ତମେ କହିବାକୁ ସେମାନେ କେ ବାଧ୍ୟ। ତୁ କୁଆଡେ ଯାଉଥିଲ? ବାଧ୍ୟ ହଁ ଆଜି ତତେ ଅଧିକାର କିଏ ଦେଲା ମତେ ପଚାରିବ କହ। ଆରେ ମାନସ କଣ ସ୍କୁଲ ଯାଉଛୁ? ନାଇଁ ତ ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ଯାଉଛି। अभद्र कोटिकार बड़ लोक सहित एमि कथा करंती ତାଙ୍କର ଦେଖା ଯାଉନି ସ୍କୁଲ ସାର୍ଟ ସ୍କୁଲ ପ୍ୟାଣ୍ଟ ସ୍କୁଲ ବ୍ୟାଗ। ଆରେ ବାବୁ କାହିଁ କେତେ ରାଗୁଛୁ ସ୍କୁଲ ଯା ସ୍କୁଲ ଗଲେ ପାଠ ପଢିବୁ ଭଲ ମଣିଷ ହବୁ ବଡ ବଡ ଗାଡି ଚଲେଇବୁ। ଆଚ୍ଛା ତମେ ତ ସ୍କୁଲ ଯାଇଛ? ହଁ ତାହେଲେ ତମେ କାହିଁ ସେ ଭଙ୍ଗା ଲୁଣାଟାକୁ ଚଲାଉଛ? ଆରେ ବାବୁ ସ୍କୁଲ ଯା ସ୍କୁଲ ଯାଇ ପାଠ ପଢିବୁ ପାଠ ପଢିକି ଭଲ ମଣିଷଟେ ହବୁ। ନା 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 ସ୍କୁଲ ତୁ ସ୍କୁଲ ଯା ତୁ କାଟେ ମଦୁଆ ମତେ ପଇସା ଡେଲି ବାଇକିନାକୁ ମାଛୁ। ଆଉ ମାଇସା ବାକି ଆଉଛୁ ତୁ ସ୍କୁଲ ଯା। ମସ୍ତି କେଲା ନା ସ୍କୁଲ କଥା କହିଲେ ସମସ୍ତଙ୍କର ଫାଟିବ। चुप बेसी कथा ना करती ए पुना धइलु स्कूल रे फोपाड़ दे आसिया अबे तू किए बे मु एबे घर भड़ा देके आछि एटा मोह घर चिन्नु रे चिन्नु तू भी चिन्नु केंडु केंडु मेनेडु काटास्ता काटास्ता ए कोन कोइला देई दे दादिन दिन दा ସେ କଣ ହେଇଛି କହନି କୁହୁଡି ପଡି ଯାଇଛି ଆଉ କୁହୁଡିରେ ମୁଁ ଦେଖାଯାଉନି ମୁଁ ଯୋଗୁ ଗୋଟେ ଧଳା ଶାଢୀ ପିନ୍ଧିକି ଯାଇଥିଲି ମୋ ଦାନ୍ତ ଦେଖାଯାଉଛି ଆଉ ଧଳା ଶାଢୀ ଲୋକ କହିଲେ ଗୋଟେ କଣ ଗଣ୍ଡି ବୁଲୁଛି ଯେମିତି କୁହୁଡି ଛାଡିଲା ମତେ ଦେଖିଲେ ଏତେ ସୁନ୍ଦର ମୁଁ ଗୋଟିଏ କଥା କହେ ଯଦି ମୁଁ ସୁନ୍ଦର ମୋଠୁ ଅଧିକା କିଏ ଓଡିଶାରେ ସେ ହଉଛି ବାବୁସାନ ବାବୁ ଅପରାଜିତା ନାହାନ୍ତି ତାଠୁ ଅଧିକା ସୁନ୍ଦର କେହି ନାହାନ୍ତି ମୋଠୁ ଅଧିକା ସୁନ୍ଦର କେହି ରୂପରେ ନା ଗୁଣରେ ମୋର କିଏ ରୂପରେ ଗୁଣରେ